अस्सलाम वालेकुम, मैं मोहम्मद वसीम और असांजो ऑनलाइन सेक्शन जॉइन करण जे लाइ हिन नंबर ते कॉन्टेक्ट कंदा। मैथ जी मैजिक ट्रिक, इन ट्रिक जो नालो मैजिक ट्रिक जो आहे इहो मां तव्हांखे ॿुधाईंदुसि। ऐं अॼोकी जेको आहे स्कायरिंग ट्रिक आहे, सपोज जेके बि 50 खां घटि नंबर आहिनि या 50 खां वधीक नंबर आहिनि, 50 प्लस नंबर या 50 माइनस नंबर जेके बि आहिनि उन्हनि जो स्क्वायर ट्रिक सिर्फ़ु 2 सेकंडनि में। ऐं हिन जी जेसीं ताईं तव्हां प्रैक्टिस न कंदो तेसीं ताईं तव्हांखे सम्झ में न ईंदो। प्रैक्टिस लाज़मी आहे ऐं विदाउट कैलकुलेटर जे करे सघूं था। अचो त ॾिसूं था। सपोज 50 खां जेको वेझो वेझो नंबर आहे असां उहे खणंदासीं, लेस देन 50 हुजे या ग्रेटर देन 50 हुजे। पहिरां लेस देन 50 जेके आहिनि उहे था कयूं। 47 जो स्क्वायर जो मतिलबु हूंदो आहे त 47 मल्टीप्लाई बाय 47। हाणे हीउ त तमामु वॾो थी वियो जो कैलकुलेटर खां सवाइ असां हिन करे कोन था सघूं सोल्व। ऐं हाणे हीउ मां तव्हांखे ॿुधाईंदो त कीअं सोल्व कजे। 2 सेकंड स्टेप फॉलो कंदासीं। जी जीअं सपोज 25 जेको असांजो ऑलवेज फिक्स नंबर आहे, हीउ पंहिंजे माइंड में फिक्स करे छॾियो, हीउ हूंदो ई हूंदो लाज़मी। उहो कीअं मां तव्हांखे सम्झायां थो अॻिते। हाणे पहिरां असां कंदासीं, पहिरां त इहो ॾिसंदासीं त हीउ 47 जेको आहे 50 खां घणो पोते आहे। सपोज 50 आहे एंड 47, हिन जे विच में डिफरेंस घणो आहे? डिफरेंस 3 जो आहे त असां 3 जो स्क्वायर कंदासीं। 3 जो स्क्वायर करण त सभिनि खे ईंदो। 3 जो स्क्वायर जो मतिलबु आहे 3 मल्टीप्लाई बाय 3, इहो असांजो 9 थियो। ऐं हाणे 9 जेको आहे हिते असांजो 21 अदद आहे, इनखे डबल करण जे लाइ 10 में करण जे लाइ असां हिनखे अॻियां 0 लॻाईंदासीं। 0 9, जेको राइट साइड खां 0 हूंदो आहे त उनजो माना का वैल्यू न हूंदी। जे अगरि मां लेफ्ट साइड 0 लॻाईंदुसि त इहो 90 थींदो। 90 मूंखे न आहे करणो, हीउ 9 ई आहे, पर हिन सिर्फ़ु 10 में चेंज करण जे लाइ मूं 0 लॻायो आहे। ठीकु आहे, जे अगरि 10 में हुजे हा ऑलरेडी त हिनखे 0 न लॻायूं हा। ऐं वरी हाणे हीउ 25 मां तव्हांखे चयो न फिक्स नंबर आहे, उहो कीअं? हीउ जेके 3 आहिनि, 3 खे असां माइनस कंदासीं। 25 मां माइनस त नंढे ॿार खे बि ईंदो आहे, जेको 5 क्लास जो शागिर्दु हुजे, 6 7 जो माइनस त हर को करे सघे थो ईज़ी खां। 25 मां 3 माइनस कयोसीं, जवाबु आयो 22। ते असां हाणे लिखंदासीं 22 ऐं हीउ जेको आहे 0 9। 47 जो स्क्वायर, इहो भले कैलकुलेटर खणो ऐं इहो तव्हां करे ॾिसो त वाक़ई जवाबु ई अचे थो नथो अचे। ऐं पोइ मूंखे ॿुधाइजो। हिकिड़ो ॿियो एग्ज़ाम्पल खणूं था। ऐं हाणे मां तकड़ में कंदुसि त जीअं थोरो वीडियो नंढो थिए। हाणे 4 5 जो स्क्वायर, वरी साॻे तरीक़े खां पहिरां डिफरेंस घणनि जो आहे? 5 जो डिफरेंस आहे त 5 जो स्क्वायर कंदासीं असां। 5 जो स्क्वायर आयो 25। ऐं मां तव्हांखे ॿुधायो 25 जेको आहे फिक्स नंबर आहे, त इन मां वरी असां माइनस कंदासीं 5। हीअ आहे जवाबु 20 ऐं 25 लिखियोसीं। हीअ अची वियो असांजो आंसर। वरी अहिड़े तरीक़े खां असां ग्रेटर देन 50 जेके आहिनि उहे खणी ॾिसंदासीं। ग्रेटर देन 50 मां तकड़ में ॿियो कयां 53 जो स्क्वायर। डिफरेंस घणनि जो आहे? 3 जो डिफरेंस आहे त 3 जो स्क्वायर कंदासीं 9। ऐं 9 खे 10 में करण जे लाइ 0, जीअं मां मथे ॿुधायो आयो। ऐं उन खां पोइ 25 मां असां माइनस न कंदासीं त प्लस कंदासीं 3 खे। 28 ऐं 0 9, ही अची वियो असांजो आंसर। हीउ हुयो अॼोको वीडियो। उमेद आहे तव्हांखे पसंदि आयो हूंदो। वीडियो लॉन्ग थी वियो आहे, इन जे करे वीडियो खे ख़तमु था कयूं। वरी मज़ेदार ट्रिक ॾिसण जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा लाज़मी।